साथ हमरे जाने कर कोशिश करब कि हमरे सरहुल पूजा काले मनाइला। तो हमरे कर आदिवासी संस्कृति कर अनुसार यहे दिन से नया साल कर शुरुआत मानल जाएला और जे दिन हमरे सरहुल कर जे पतई रहेला, फूल रहेला, के ले करके हमरे आईला और अपन घर में पूजा करल कर बाद में हमरे कर गांव कर जे पहान राजा रहे ना, हमरे कर जे गांव कर मुंडा रहे ना, गांव कर जे महतो रहे ना, से मन मिल के 3 ठो घड़ा के अखड़ा में स्थापित करे ना और साथ ही साथ उ जगन सीम बोंगा कर पूजा करते हुए अच्छा फसल कर कामना करते हुए जे घड़ा कर पानी रहेला से के देख के बताए ना कि इस बार कर फसल कैसन होवे, इस बार पानी कैसन आई। तो सोच सकला कि पूरी तरीके से हमरे कर जे सरहुल कर त्योहार लागे ये पूरी तरीके से प्राकृतिक है और ई आदि अनादि काल से चलते हुए आवत है। से ले हमरे के जुलूस में कदम से कदम मिला के चले का है और साथ ही साथ इके भी ध्यान देवे का है कि हमरे के एक लाइन में कतारबद्ध होई के अपन जे सांस्कृतिक वेशभूषा और जे परिधान कर साथ साथ में हमरे कर जे सांस्कृतिक ढोल नगाड़ा और मांदर जे है तेकर प्रदर्शन करते हुए और प्यार मोहब्बत से हमरे के चले का है। काहे कि हर एक पर्व हमरे के एक दूसरे से एकता कर परिचय दिलाएला, प्रेम कर परिचय दिलाएला, प्रकृति कर प्रति हमरे कर जे लगाव है सेके दिलाएला। तो से ले संगीमान तो मिल के और कदम से कदम मिला के आज हमरे चलब। और एक चीज कहल जाएला कि गाँव निंदा थे जगाए चला, गाँव निंदा थे जगाए चला, सरहुल आए के लग दादा तब मिल के कदम से कदम मिला के एकता बनाए चला। और साथ ही साथ में हम तोहरे मन के कहे चाहिला नवा फूल नवा पतई, यहे लागे आदिवासी मन कर नया साल। नवा फूल नवा पतई यहे लागे आदिवासी मन कर नया साल। से ले सब मन के हमर तरफ से खुश खुश सरहुल परब, हैप्पी सरहुल। धन्यवाद। उद्घोषक अमर बाबू।